देखिए, अफसोस से कहना पड़ता है कि पाकिस्तान का सबसे बड़ा शहर कराची जो है, वहाँ लोगों में बेगानगियत का शिकार है और इदारे जो हैं वो अपना रोल परफॉर्म नहीं कर रहे। जिस तरह इस खातून ने ख़ुदकुशी की और मायूस होकर कहा, इसको साइबर क्राइम सेल FIA से हेल्प मिलनी चाहिए थी। और इतना FIA का थका देने वाला निज़ाम है कि पहले एप्लीकेशन दो, फिर वहाँ पर 2 साल इंक्वायरी होती रहती है, फिर उसके बाद शवाहिद इकट्ठे किए जाते हैं। तो इस तमाम चीज़ों को अगर मद्देनज़र रखें, इसे प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान को चाहिए कि 1 विंडो बनाए। और हमें कराची में हुकूमत सिंध को चाहिए कि फैमिली काउंसलिंग सेंटर बनाए, जो कि हर डिस्ट्रिक्ट की सतह पर हो। 60 डिस्ट्रिक्ट यहाँ पर मौजूद हैं। जब तक हम फैमिली काउंसलिंग सेंटर नहीं बनाएंगे, जामिया कराची में बेहतरीन साइकोलॉजिस्ट मौजूद हैं, साइकेट्रिक हमारे पास मौजूद हैं। हुकूमती सतह पर जब तक हम काउंसलिंग सेंटर नहीं बनाएंगे, खुदकुशियाँ होती रहेंगी। और ये मैं समझता हूँ कि महंगाई, बेरोज़गारी, परेशानी और कानून की हुक्मरानी ना होने की वजह से ये तमाम चीज़ें हो रही हैं। हुकूमत को चाहिए कि फिल-फॉर फैमिली काउंसलिंग सेंटर बनाएं और 4 डिजिट हेल्पलाइन बनाएं। तो उससे कहना पड़ता है कि जब टेक्नोलॉजी आई, सोशल मीडिया आया, तो डिजिटल जो सिक्योरिटी है उसका निज़ाम हमने सही तरीके से नहीं हम कर पाए। हमने प्रिवेंशन ऑफ इलेक्ट्रॉनिक क्राइम एक्ट पीका के नाम से कानून ज़रूर बनाया कि जिसमें हमने साइबर सिक्योरिटी और डेटा इंटरवेंशन के ऊपर लॉ तो मौजूद है, मगर उस लॉ के ऊपर मुकम्मल अमल दरामद हमें होता हुआ नज़र नहीं आ रहा कि पीका जो प्रिवेंशन ऑफ इलेक्ट्रॉनिक क्राइम एक्ट है, वो अगर अमल होता तो इस खातून की जान को बचाया जा सकता था। इसको खातून को हिरासा किया जा रहा था और उस वीडियो को और जाली निकाह की वीडियो को मोहल्ले में, कम्युनिटी में शेयर किया जा रहा था। अगर FIA का साइबर क्राइम सेल इसमें मुतहरिक होता और अपना किरदार अदा करता, तो मैं समझता हूँ इस खातून की जान को बचाया जा सकता। जी, मैं समझता हूँ जब रैपिड रिस्पांस होगा और जब कानून की अमल दरामदारी होगी और लोगों के पास, देखिए पूरे अमेरिका में अगर आप देखें थाने खाली होते हैं। मैं वहाँ पे पढ़ाया भी मैंने, वहाँ थाने खाली होते हैं। हमारे यहाँ लोगों को थाने बुलाया जाता है कि आप आओ, आके कंप्लेन करो। नहीं, ये निज़ाम हमें तब्दील करना पड़ेगा। हमें ख़ुद मोबाइल साइबर जो क्राइम सेल यूनिट बनाना पड़ेगा, जो लोगों को जैसी प्रॉब्लम हो तो लोग वहाँ पे पहुँचे। जब तक हम मोबाइल साइबर क्राइम प्रोटेक्शन सेल नहीं बनाएंगे, उस वक्त तक हम आवाम जो है वो इससे मुस्तफ़ीद नहीं हो सकती और लोग मायूस होकर फिर ख़ुदकुशियाँ करते हैं। जी, मैं डॉक्टर हूर शाकिर हूँ और मैं एज़ अ डॉक्टर 15 साल से फील्ड में काम कर रही हूँ। ठीक है, एज़ अ साइकोलॉजिस्ट और एज़ अ डॉक्टर मैं काम कर रही हूँ। ये जो आलम वेलफेयर ने आज मौजू मुंतखब किया है ख़ुदकुशी का, इसके बारे में जो मैं ये कहूँगी कि ख़ुदकुशी करना वाकई हराम है, लेकिन ख़ुदकुशी कोई किस वजह से करता है, इसकी भी एक सराउंडिंग्स होती है। एक इसकी एक जो है वो पीछे बहुत बड़ी हिस्ट्री होती है। ख़ुदकुशी बहुत सारे लोग कर रहे होते हैं, लेकिन ख़ुदकुशी के अंदर जो हम देखते हैं वो ये देखते हैं कि बहुत सारी ख़वातीन जो है इसके अंदर ख़ुदकुशी करती हैं। चूँकि मैं ख़ुद भी एक ख़ातून हूँ और ख़वातीन के मसले मसाइल में मेरा बहुत ज़्यादा आमना सामना रहता है। तो मैं सिर्फ़ और सिर्फ जो अभी जो एक वाक़या गुज़रा है जिसमें ख़ातून ने ख़ुदकुशी की है, उसके बारे में मैंने जब मैंने पढ़ा और मैंने उसकी रिसर्च की, तो मुझे ये पता चला कि उसकी वजूहात मैंने तलाश की और उसकी वजूहात के अंदर मुझे ये मालूम हुआ कि उनको थ्रेट्स दिए गए थे, उनकी फैमिली को थ्रेट्स दिए गए थे। वो एक माँ थी और उस माँ ने जो है ये ख़ुदकुशी किस वजह से की, वो अपने बच्चों की वजह से। क्योंकि जब उसको जो है लड़कों ने, उसके महल्ले के लोगों ने इतना ज़्यादा थ्रेट्स किया, इतनी ज़्यादा उसके ऊपर जो है उसको ब्लैकमेल करना शुरू कर दिया और उसकी ब्लैकमेलिंग की वजह से उसने लास्ट एक कॉल की थी और उसकी लास्ट कॉल में उसने अपनी फ्रेंड को ये बात बोली थी कि मैं ख़ुदकुशी करने जा रही हूँ और मुझे जो है वो मेरी ज़िंदगी का ख़ात्मा है और ये वजूहात थी। तो मुझे ये बीइंग एक इंसान होने के नाते या एक दोस्त होने के नाते मुझे ये बहुत अफसोस हुआ ये सुनकर भी कि अगर कोई इंसान किसी ख़ुदकुशी करने जा रहा हो तो हम उसकी इस बात के ऊपर हम उसको काउंसल ना करें। हम एक दोस्त होने के नाते उसको जाके ये बात पूछे नहीं कि भाई क्या मसला हुआ है, आपके साथ क्या हुआ है। तो ये हमारी सबकी माशरती बेहसी है कि अगर कोई हमें ये बात बोल रहा हो कि मैं ख़ुदकुशी करने जा रहा हूँ और हम उसको वीडियो बना रहे हो, उसके लिए हम जो है वो उसकी वीडियो बना रहे हो, उसका एक जो है कि सोशल मीडिया पे ऑन होने के लिए एक सोशल मीडिया के ऊपर हम इस चीज़ को हाईलाइट करने के लिए ये चीज़ करें, तो ये बहुत ही अफसोस की बात है। तो मैं एज अ डॉक्टर, एक इंसान होने की, देखिए डॉक्टर तो बहुत बात की बात है, मैं एक इंसान होने की हैसियत से ही बात करना चाहती हूँ
کہ پلیز جو محرکات ہیں، جو خودکشی کرنے کے محرکات ہیں، ان کو دور کریں. ایک انسان ہونے کی حیثیت سے اگر کوئی انسان، کوئی مسلمان، کوئی ایون یہ کہ کوئی غیر مسلم بھی آپ سے کوئی مدد مانگ رہا ہے تو آپ اس کی مدد کے لیے جائیں، اس کی بات، ایون اس کی بات ہی سن لیں. اگر اس کی بات سن لیں گے اور اگر آپ ان سے یہ بات بول دیں گے، میں یہ بات وثوق سے کہہ سکتی ہوں کہ اگر ہم اس کی کوئی ازالہ بھی نہیں کرتے لیکن صرف اس کی بات سن لیں گے کہ ہاں یہ جو مسئلہ آپ کے ساتھ پیش آ رہا ہے ہم اس میں آپ کا ساتھ دیں گے، یہ گھبرانے کی بات نہیں ہے، تو اس میں وہ اس کو حوصلہ ہو جائے گا تھوڑا. ہاں جی، میرا نام محمود عالم ہے اور میں عالم ویلفیئر ٹرسٹ 48 ایئر سے چلا رہا ہوں. اور خاص کر کے میرا پیغام یہ ہے اس معاشرے کے لیے، بلکہ پوری دنیا کے لیے، کہ خودکشی نہ کریں، اپنا دکھ ہم سے بیان کریں. اب آپ نے عرض کیا کہ بھئی خودکشی کے حوالے سے کتنے لوگوں کو کیا پیغام دیا یا کیا کچھ کہا، تو اس کا جواب یہ ہے کہ قرآن کی ایک آیت ہے کہ اس کی اردو ترجمہ یہ ہے کہ جس نے ایک شخص کی جان بچائی اسے پوری انسانیت کو بچایا. تو اللہ کے فضل و کرم سے میں لاکھوں آدمی کو خودکشی کے صف سے نکال چکا ہوں اور ہزاروں کو خودکشی کرنے سے بچا چکا ہوں اللہ کے فضل و کرم سے. دیکھیں ہمارے معاشرے میں جو اس وقت میں یہ عرض کروں گا، موبائل بہت اچھی چیز ہے، لیکن اس نے جہاں اچھائیاں لے کر آیا اس میں برائی زیادہ ہے ہمارے معاشرے میں. تو میں یہ کہوں گا کہ والدین کو چاہیے کہ اپنی اولادوں کو ٹائم دیں، ان کے دکھ شیئر کریں اور ان کی بھی بات سنیں، اپنی بات ان پہ مسلط نہ کریں. اور خاص کر کے میں اپنے نوجوانوں سے کہوں گا آج کے کہ دیکھیں ماں بہن بیٹی سب کی ہوتی ہے. آپ کو چاہیے کہ اگر کوئی ایسا سلسلہ ہے یا کوئی معاملات ہے تو ان کے والدین سے رابطہ کریں، نہ کہ ان کو ٹریٹ کریں اور اس طرح کے عمل کریں اور وہ خودکشی کریں. مجھے بڑا افسوس ہے اور میں ان کے گھر پہ انشاءاللہ آج جاؤں گا اور جا کے ان سے تعزیت بھی کروں گا اور یہ پیغام بھی دوں گا اس معاشرے کو کہ دیکھیں خودکشی مسئلے کا حل نہیں ہے اور ہمیں چاہیے کہ ہم ہمت سے کام لیں. ہم مسلمان ہیں، اصل میں دین سے دوری ہے، تو ہمیں چاہیے کہ ہم دین کے قریب آئیں. جب ہم دین کے قریب آئیں گے تو صبر و شکر ہوگا. معاشرے کا بہت بڑا عالمیہ ہے اور ہمارے معاشرے میں دین اسلام کی تعلیمات کا بڑا فقدان کہ لوگ اپنی منمانیاں کرنے کے لیے کسی کو مجبور کرتے ہیں اور بلیک میل کرتے ہیں اور اس حد تک اس کے کردار کو آلودہ کر دیتے ہیں کہ جو باعزت شہری اور باعزت لوگ ہوتے ہیں وہ پھر اپنے لیے اپنے جینا جو ہے، عزت سے جینا وہ جو ہے وہ بہت مشکل اپنے لیے سمجھتے ہیں. تو میں سمجھتا ہوں کہ اس طرح کے کرداروں پر حکومت کو ایک بڑا عملی قدم اٹھانا چاہیے کہ ایسے کردار جو کسی کو سوشل میڈیا کے ذریعے یا ٹیلی فون کے ذریعے، نمبر کے ذریعے، کوئی بھی جو کسی کو پہلے اپنے قابو میں کرتے ہیں اور پھر اس کو بلیک میل کرتے ہیں اور اس کو پھر بلیک میل کر کے اس قدر گندا اور خراب کر دیتے ہیں کہ وہ پھر اس کے پاس کوئی راستہ نہیں رہتا کہ وہ پھر جو ہے زندگی جو ہے اپنی باعزت طور پہ گزار سکے. تو میں سمجھتا ہوں کل کا واقعہ جو ایک خاتون نے خودکشی کی ہے وہ بھی اسی سلسلے کی ایک کڑی ہے اور انتہائی گھناؤنا واقعہ ہے. انتہائی گھناؤنی جو ہے حالات اس کے لیے پیدا کیے گئے جس کی وجہ سے اس خاتون نے عزت نفس کو مجروح ہونے سے بچانے کے لیے اپنی جان تک کی جو ہے نا بازی لگا دی. آپ سب ناظرین بات کی نیوز کو لائک کیجیے، کمنٹ کیجیے، شیئر کیجیے، سبسکرائب کیجیے.